छत्तीसगढ़ सरकार ह आरटीपीसीआर परीक्षण के बिना अन्य राज्य से प्रवेश बर जारी प्रतिबंध म करिस संशोधन। अब डबल डोज वैक्सीनेशन कराए व्यक्ति मन ल आरटीपीसीआर परीक्षण के नइ रही अनिवार्यता। वैक्सीनेशन के देखाना होही प्रमाण। कोरबा म होइस दिल दहला देहे वाला हादसा, बस अउ कार के होइस जबरदस्त टक्कर। मरवाही विधायक के बेटा के संग तीन लोगन के होइस मौत, सीएम भूपेश बघेल जताइस दुख। प्रदेश के युवा चित्रसेन साहू यूरोप महाद्वीप के सबले ऊंचा पर्वत माउंट एलब्रुस ल फतह करके फहराइस तिरंगा। दूनों कृत्रिम पैर के संग माउंट एलब्रुस ल फतह करइया बनिस देश के पहला व्यक्ति। प्लास्टिक फ्री के दिहिस संदेश। आबकारी मंत्री कवासी लखमा कहिस, शराबबंदी बर सरकार हे गंभीर। शराबबंदी के पहिली चलाए जाही जनचेतना अभियान। महिला कमांडो मन ल करे जाही सशक्त। नशा मुक्ति केंद्र के बढ़ाए जाही संख्या। सीएम भूपेश बघेल करिस घोषणा, जन्माष्टमी के दिन प्रदेश भर म मदिरालय रइही बंद। जन्माष्टमी के दिन शराब दुकान बंद रखे के आग्रह के संग यादव समाज सीएम भूपेश ले करे रहिस भेंट। सुकमा जिला म नक्सली अउ पुलिस के बीच होइस मुठभेड़। कोंटा के गोमपाड़ जंगल म होए फायरिंग म दू नक्सली मन होइन ढेर। निलंबित एडीजी जीपीसी के बाढ़त दिखत हे मुश्किल। 400 पन्ना के चार्जशीट के बाद कोर्ट म पेश होही फरारी साक्ष्य, जारी हो सकत हे गिरफ्तारी वारंट। जांजगीर के लोहरसी म नाखुश 20 पंच मन मिल के महिला सरपंच के खिलाफ कलेक्टर ल सौंपिन अविश्वास प्रस्ताव। दोबारा मतदान नइ कराए के स्थिति म चक्का जाम करे के कहिन बात। अउ प्रदेश के लगातार कम होवत कोरोना के मामला ले मिलत हे राहत। सोमवार के प्रदेश भर म कोरोना के मिलिस महज 39 नवा मरीज, 12 जिला म नइ मिलिस संक्रमित मरीज। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ, छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।